खबर शामिल कंदासीं। जैकमाबाद में एजी दस्ती जे रिपोर्ट मुताबिक़ तहल के ठुल बरसात ऐं सैलाब मुतासिरन पारां ॿाहिरि नथण ख़िलाफ़ मासूम ॿारनि सां गॾु एहतजाज। तफ़सील मूजिब ज़िले जैकमाबाद तहल के ठुल यूनियन काउंसिल करीम बख्श देव पनाहबाद ॻोठ शेरखान खोसो वासिन अब्दुल लतीफ़ खोसो मोहम्मद सिद्दीक़ उस्मान अली अब्दुल रऊफ़ जे अॻवानी में एहतजाज। मुतासिरीन मीडिया अॻियां दाहींदे ॿुधायो त 2 महीना मुसलसिल बारिश हलण बैदि असांजा घर फ़सुल मुकमल पाणी हेठि अची विया। हिन वक़्त ताईं सरकार तरफ़ां असांखे को बि रिलीफ न मिले सघियो। वधीक हिननि चयो त असीं बुखूं काटण ते मजबूर। असांखे राशन टेंट ऐं स्लेटर फ़राहम करे असांजी ॻोठ में मेडिकल कैंप क़ाइमु कई वञे। असांजी अपील DC जैकमाबाद खे त खुदारा असां ग़रीबनि सां ऐं मुतासिरनि जी मदद कई वञे।